अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमुल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो इन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। 26 फरवरी 2026 ख़मीस जे ॾींहुं प्रोग्राम मंज़रनामो साण करे आऊं अवां जी ख़िदमत में हाज़ुर आहियां पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जितो जो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियोड़ी न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुर्कूं मेरूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो, सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अवां जा ख़्वाब तबीरनि सां लही सघनि। प्रोग्राम मंज़रनामे में शामिल हूंदा मुख़्तलिफ़ मंज़र। MQM जी सिंध मुख़ालिफ़ सियासत ते नज़र विझंदासीं त आख़िर MQM खे सिंध मुख़ालिफ़ सियासत छा ॾींदी। कर्ज़ में फाथल मुल्क जा हुकुमरान अमीर कीअं था थियनि, इन ते बि नज़र विझंदासीं। जॾहिं त बलूचिस्तान में थींदड़ नस्लकशीअ जे दर्द भरे दास्तान ते बि रोशनी विझबी ऐं सिंधी दोस्तनि लाइ मशवरा जी हा ख़ूबसूरत लेख शामिल कंदासीं जेको लिखियलु आहे बसीर नवीद जो। उन सां गॾोगॾु जेकमाबाद में अमन जे उॾामी वियल पखीअ ते बि नज़र विझंदासीं। नामियारे शाइर आजिज़ हुजण जी इनक़लाबी शाइरी बि प्रोग्राम जो हिसो हूंदी, जॾहिं त मुख़्तलिफ़ लिखणियूं पिणु प्रोग्राम में शामिल हूंदियूं। सभ खां पहिरियां सिंध मुख़ालिफ़ सियासत ते नज़र विझूं था त आख़िर MQM खे छा मिलंदो। जॾहिं बि सिंधवासी सुजाॻी जा सॾ वरनाइण शुरू कंदा आहिनि, जॾहिं बि हक़नि जी हासिलात लाइ जदोजहद थींदी आहे या जॾहिं बि इलेक्शन जो वक़्तु ईंदो आहे, तॾहिं MQM पारां सिंध मुख़ालिफ़ सियासत कई वेंदी आहे ऐं पोइ पीपल्स पार्टी उन मां भरपूर नमूने सां फ़ाइदो हासिल करण जी कोशिशि बि कंदी आहे। ज़ाहिरी तरह इंतिहाई मुख़ालिफ़ रहंदड़ पीपल्स पार्टी ऐं MQM वक़्तु अचण ते गॾिजी हुकूमत बि ठाहे वठंदा आहिनि ऐं हिक ॿिए खे सहारो बि ॾींदा आहिनि। पर पाण ॼाणूं था त MQM जी सदाई सिंध मुख़ालिफ़ सियासत रही आहे। कुझु ॾींहंनि खां MQM ऐं पीपल्स पार्टी में सियासी छिकताण वधंदे नज़र अची रही आहे। MQM सां तालुक़ु रखंदड़ सिंध जे गवर्नर कामरान टेसोरी जॾहिं गवर्नर हाउस में सिंध में नवनि सूबनि लाइ बहस मुबाहिसो करायो त पीपल्स पार्टी उन जे रद्द अमल में सिंध असेंबली मां सिंध जे विरहाङे ख़िलाफ़ु ठहराव पास कराए वरितो, जंहिं ते MQM मेंबरनि जो चवणु हो त उन ठहराव मां सिंधू देश जी बू अची रही आहे। कंहिं चूंडियल हुकूमत खे इहो इख़्तियार आहे त उहा सूबाई वहदत खे क़ाइमु रखण लाइ को बि ठहराव आणे सघे थी। नवनि सूबनि जो मामिलो पंजाब या ॿियनि सूबनि में एतिरो गरम कोन्हे जेतिरो सिंध में उथारियो वियो आहे। जेतोणीकि MQM खे इहा चङी रीति ख़बर आहे त सिंध में नवां सूबा ठहण हक़ जी माखी न आहे, पर त हूंदे बि उहा एतिरी वावेला करे रही आहे जो खेसि लॻे थो त जेकॾहिं सिंध में कराची खे नओं सूबो न ठाहियो वियो त सभु कुझु तबाह थी वेंदो ऐं उर्दू आबादी सिंध में रही कोन सघंदी या उन लाइ ख़तरा वधी वेंदा। MQM पाण खे हिकु सियासी जमायत चवराए थी। जेकॾहिं उहा नवनि सूबनि जो केस रखे थी त उन केस खे सियासी तौरु विढ़े। पहिरीं ॻाल्हि त MQM खे अहिड़ो को मुतालबो करण ई न खपे जेको सिंध ख़िलाफ़ साज़िश हुजे। MQM वॾे वक़्त खां नए सूबे जो रिंगट कंदी रही आहे ऐं MQM सदाईं सिंध मुख़ालिफ़ सियासत जे बुनियाद ते वोट हासिल करण जी कोशिशि बि कई आहे ऐं मुहाजिरनि जूं हमदर्दियूं बि हासिल कयूं आहिनि। पर हाणे जॾहिं वक़्तु हथनि मां निकिरंदो पियो वञे, जॾहिं दुनिया जदीद थींदी पई वञे, तॾहिं अवाम बि बाशऊर थी रहियो आहे। अवाम ॼाणे थो त सिंध जी दिलि कराची आहे ऐं कराची जो सिंध खां धार थियणु मुमकिन ई न आहे। सिंध में नवनि सूबनि जी गुंजाइश ई न आहे। इन बावजूदि MQM पारां सिंध मुख़ालिफ़ सियासत कई पई वञे। सिंध मुख़ालिफ़ सियासत जो नतीजो इहो ई निकिरणो आहे त MQM अकेली थींदी थींदी हाणे वञी यूनियन काउंसिल जेतिरी पार्टी रही आहे। उहा पार्टी जेका कॾहिं कराची ते मुकमल होल्ड रखंदी हुई, हाणे कराची में पंहिंजो वजूद वञाईंदी पई वञे। शहर MQM खां खसिजी रहिया आहिनि, जेको सुठो सोण इन करे बि आहे
जो MQ में सदाई दहशत गर्दी वारी साज़िश कई आहे ऐं इंतहा पसंदी वारी सियासत कई आहे जंहिंजी सिंध में का बि गुंजाइश कोन्हे। सिंधी दोस्तनि खे मशवरा ॾींदे इंसानी हक़नि लाइ जाखोड़ींदड़ नामियारो अॻवान बसीर नवीद लिखे थो, जॾहिं बि सिंध जे विरहाङे या कराची खे सिंध खां धार करण जी ॻाल्हि थिए थी त सिंधी सिरैकी ऐं बलोच ज़ुबान ॻाल्हाईंदड़ माण्हू चवंदा आहिनि त कराची सिंध जो हिसो आहे ऐं सिंध जी गादी जो हंधु आहे। इन जे लाइ कराची ऐं सिंध जा अल्फाज़ ॻाल्हाइण बदिरां कराची समेत सिंध चयो वञे। असांजे वेझो अहिड़ी ॻाल्हि चवणु बिल्कुलु दुरुस्त आहे। असां इन ॻाल्हि सां इतफ़ाक़ कयूं था। इहा ॻाल्हि बिल्कुलु सच आहे, पर असां माण्हू जेके सिंध खे ॿिनि ॿोलियुनि वारो सूबो नथा मञूं ऐं जेके पाण खे उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी सम्झनि था या पाण सां मुहाजर जो लफ़्ज़ इस्तेमालु करण खे पसंदि नथा कनि, उन्हनि में इहा ई ॻणती रहंदी आहे त सिंधी दानिशवरनि, सियासी कारकुननि, क़ौमपरस्त तनज़ीमनि पाण खे कराची जे मसइलनि खां छो लातालुक़ बणाए छॾियो आहे। कराची खे हिकिड़े नमूने बिल्कुलु नज़रअंदाज़ कयो वियो आहे। न सिर्फ़ु एतिरो, पर कराची ऐं हैदराबाद खे MQ में जमायत इस्लामी ऐं ॿियनि जे रहम करम ते छॾियो वियो आहे। असांजो हिकिड़ो दोस्त आहे सोहेल अहमद, जेको अमेरिका में रहे थो, उहो सिंध ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़ दोस्तनि खां अक्सर इहो ई सुवालु कंदो आहे। सिंधी दोस्तनि संदसि सवालनि ते वधीक इख़्तिलाफ़ नाहिनि कया, पर पंहिंजी रज़ामंदी जो इज़हार बि कयो आहे ऐं हुनखे इहा शिकायत बि रही आहे त ॿियनि संदसि सुवाल जी तशहीर या मशहूरी नाहे कई, जंहिंजे बुनियाद ते हुन मूंखे पिणु इन मामले ते पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करण जो चयो आहे। सोहेल अहमद मूंखां जूनियर आहे ऐं नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन NSF कराची जो जनरल सेक्रेटरी पिणु रही चुको आहे। हूअ सॼी मुहाजर सियासत जे ख़िलाफ़ बि आहे, जॾहिं त हूअ उर्दू ॻाल्हाईंदड़ शहरी बि आहे। संदसि ऐं असां सभिनी जो इहो ई चवणु आहे त कराची जे बारे में समूरा सिंधी हिकिड़ी ॻाल्हि ते इतफ़ाक़ कनि था त कराची सिंध जी गादी जो हंधु आहे ऐं तारीख़ी तौरु सदियुनि खां सिंध जो हिसो रहियो आहे, जंहिंजे करे उनखे सिंध खां धार करण जो सोचे बि नथो सघिजे। पर सिंध जे मुस्तक़िल उर्दू ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़ रहवासियुनि जे मुशाहिदे में इहा ॻाल्हि बि ईंदी रही आहे त सिंधी ॻाल्हाईंदड़ आबादी ऐं उनजो सियासी ऐं समाजी तनज़ीमूं या ख़ासि करे क़ौमपरस्त तनज़ीमूं जेके सिंध जे धार वजूद जूं हिमायती रहियूं आहिनि, पाण पंहिंजे तरीक़े सां कराची खे बज़ाहिर पाण खां जुदा इलाइक़ो सम्झनि थियूं। इहो ई सबबु आहे जो कुझु अनसर चवंदा रहिया आहिनि त कराची ऐं सिंध तोड़े जो सिंधी ॻाल्हाईंदड़ कराची खे सिंध खां धार नथा सम्झनि ऐं हूअ कराची खे सिंध जो लाज़मी हिसो सम्झनि था। त पोइ आख़िर छो कराची जा उहे मसइला जिन जे करे महरूमियुनि जो ज़िक्र कयो वञे थो, उन ते सिंधी क़ौमपरस्त छो नथा ॻाल्हाइनि? उन्हनि खे पंहिंजा मसइला सम्झी छो उन ते आवाज़ नथा उथारीनि? मिसाल तौर ते कराची में सभ खां वॾो मसइलो आहे पीअण जो पाणी, जेको कराची जी सॼी आबादी जो मसइलो आहे। उनखे वसी पैमाने ते छो नथो उथारियो वञे? कराची तक़रीबन समूरनि इलाइक़नि में सिंधी तनज़ीमूं मुज़ाहिरा कनि, एहतजाजी जलसा कोठाया वञनि, अंगनि अखरनि वसीले ॿुधायो वञे त सॼे सूबे खे कहिड़े नमूने सां लुटियो ऐं फुरियो वञे थो। उन फुर लुट सां सिंधी ॻाल्हाईंदड़ हुजे या का ॿी ॿोली ॻाल्हाईंदड़, उहो सिधो सो मुतासिर थिए थो। वफ़ाक़ ऐं पंजाब जहिड़ी तरह सिंध सूबे ऐं उन जे शहरनि खे जहिड़े नमूने सां बुनियादी ज़रूरतनि खां महरूम रखनि थियूं, समूरा मसइला मसावी तौर ते सॼी आबादी जा मसइला आहिनि। म्यूनिसिपल इख़्तियार हुजनि, स्कूलनि ऐं तालीम जा मसइला हुजनि या रिश्वत वारो मसइलो हुजे,
या ट्रांसपोर्ट जो मसलो, इहे मसला सभिनी जा मसला आहिनि। ह्यूस्टन अमेरिका वारे दोस्त जो चवणु आहे त कराची में उर्दू ॻाल्हाईंदड़ माण्हू जेके MQM जी तंग नज़र ऐं नस्ल परस्त सियासत ऐं ज़हरीली प्रोपेगेंडा जो शिकार थी सूबे जे विरहाङे जी ॻाल्हि कंदा आहिनि, उहे सिंधी मुख़ालिफ़ प्रोपेगेंडा जो पाण खां अॻिते वधी मुक़ाबिलो कंदा। अहिड़ी तरह उर्दू ॻाल्हाईंदड़ आबादी बि सिंध जे ॿिनि शहरनि में सिंध जे मसइलनि जे लाइ आवाज़ उथारींदियूं। हुन जो इहो बि चवणु आहे त सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हू जो वॾो अंग हाणे कराची में आहे। कराचीअ जी हर नंढी वॾी इक़्तिसादी, समाजी, अदबी, तफ़रीही ऐं रांदियुनि ऐं सियासी सरगर्मियुनि में हिसो बि वठी रहियो आहे। जेकॾहिं उन्हनि सरगर्मियुनि में सिंधी शामिलु न थिया त हैरानगी ज़रूरु थींदी आहे। जीअं सिंधियुनि सां इम्तियाज़ी सलूक कयो वञे थो, सिंधी ॻाल्हाईंदड़ माण्हुनि खे गैर सरकारी इदारनि में मुलाज़मतनि में तरजीही बुनियादनि ते मुलाज़मतूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि, छो त हूअ पंहिंजनि शोबनि में माहिर हूंदा आहिनि, पढ़ियल लिखियल हूंदा आहिनि ऐं अंग्रेज़ी ते उबूर रखंदा आहिनि। बार एसोसिएशन, सहाफ़ती तनज़ीमूं, फ़नकारनि जूं तनज़ीमूं, ख़ासि करे औरतुनि जूं तनज़ीमूं ऐं सरगर्मियूं जिन में सभ खां वधीक नुमाइंदगी सिंधियुनि जी हूंदी आहे, उन सभ जे बावजूदि सिंधी ॻाल्हाईंदड़ एक्टिविस्ट दोस्त कराची जे मसइलनि ते आवाज़ उथारण खां परे छो आहिनि? जेकॾहिं कराची जे मसइलनि ते ॻाल्हाईंदा न त इन जो मतिलबु इहो आहे त अव्हीं पाण कराची खे सिंध खां जुदा शहर तस्लीम कयो था। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़ूबसूरत लेखक ऐं इंसानी हक़नि लाइ जाखोड़ींदड़ बसीर नवीद जो लेख। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे मंज़रनामे साण आऊं अव्हांजी ख़िदमत में हाज़िर अव्हांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हांजी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। अव्हांखे इहो बि पतो आहे त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन खे नॉन प्रोफेशनल बुनियादनि ते हलाए रहिया आहियूं। हिन सफ़र में असां सां सिंध सां इश्क कंदड़ कुझु दोस्तनि जो माली सहकार शामिल आहे। असांखे अव्हांजे साथ सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो, माली सहकार करियो त जीअं हीअ सफ़र सफलता माणे सघे। बदमनी जी बाह में त सॼो सूबो सड़े पियो। सिंध में कोई अहिड़ो शहर बि नाहे बचो जिते अमन हुजे। उतर वारा इलाइक़ा त ख़ासि करे बदमनी जी बाह जे मुंहं में अची विया आहिनि। हुकूमत न त नोटिस वठण लाइ तयारु आहे, न वरी हुकूमत अमन अमान कराइणु चाहे थी। जेकमाबाद शहर में अमन ॼण त ख़्वाब बणिजी वियो आहे। इन समूरी सूरत हाल ते मोहम्मद यूनस महर लिखे थो, जेकमाबाद जेको तारीख़ी तौर ते मुस्बत इंसानी रिवायतुनि वारो शहर रहियो आहे, हीउ शहर सियासी, समाजी ऐं नज़रियाती जागरता जे तौर ते अहम किरदारु अदा कंदो रहियो आहे। हिन शहर जा मेला, मलाखड़ा, ज़बरदस्त कारोबारी सरगर्मियूं तमामु घणियूं मशहूरु रहियूं आहिनि। हीउ शहर मज़हबी रवादारी जो मिसाल आहे, जो हज़ारनि जी तइदाद में हिन शहर में असांजे सिंधी हिंदू भाइरनि जा घर मौजूदु आहिनि, जेके वणिज वापार में पंहिंजो जोॻो भाॻ वठनि था। तिजारती हवाले सां अनाज मंडी हुजे, सोनारकी बाज़ार या कपिड़े जो कारोबार हुजे, फ्रूट ऐं सब्ज़ी जी मार्केट हुजे, सॼो ॾींहुं मुआशी तौर ते हिन शहर में मेलो मतल हूंदो आहे। छा त शहर जा वेकिरा रोड ऐं रस्ता ऐं शहर जो ख़ूबसूरत नक्शो हो। शहर जी शानदार रेलवे जंक्शन स्टेशन तां लहंदे ई कुशादो स्टेशन रोड, कामरा लाइन, मुख़्तियारकार ऑफिस ऐं उन्हनि पाड़नि खे क्रास कंदे शाही रोड, कोयटा रोड, क़ाइद आज़म रोड, अंग्रेज़नि जे वक़्त खां विरहायल मुख़्तलिफ़ पाड़ा, फर्स्ट, सेकेंड ऐं थर्ड फैमिली लाइन, विच शहर में DC ऑफिस, माल जी पीड़ी, ज़बरदस्त SP ऑफिस जो तारीख़ी शानदार आर्किटेक्चर, जनरल जेकब जो हथ सां ठाहियल खूह वारो घड़ियाल, विच शहर में शानदार ऊचो विक्टोरिया टावर,
स्पेशल फोर्स ग्राउंड, नुमाइश ग्राउंड, सिविल अस्पताल, शहर में औरतुनि लाइ वेम घर, म्यूनसिपल कमेटी ऐं डिस्ट्रिक्ट काउंसिल जो शानदार ऑफिसूं ऐं ज़बरदस्त हाल, जानवरनि जी अस्पताल, रोज़ शहर जी थींदड़ सफ़ाई, सेशन कोर्ट ॿाहिरां गुलनि ऐं वणनि जूं कतारूं, छा त दिलि खे वणंदड़ जेकमाबाद जी तहज़ीबी रौनक हुई। शाम जो आबाद थींदड़ ओताकूं, सियासी समाजी बहितरी लाइ संगत जूं सरगर्मियूं, शहर जा चङा मुड़ुस हुजनि या पढ़ियल लिखियल मिडिल क्लास ही सभई हिक ई मालिया वांगुरु हुआ। सरदार बका मोहम्मद ख़ान जूं खरियूं ॻाल्हियूं, असां कामरेडनि जे सथ जे साथी सरदार ख़ान लाशारी जो ऊचो अज़म, अमानुल्ला ख़ान कटेजा नज़रियाती बहस, मोहम्मद अकरम अबड़ेजा बेखौफ़ इरादा, मुल्की जमहूरी ऐं सिंध जे क़ौमी हक़नि जी जदोजहद में जेकमाबाद जो सगारो किरदारु कामरेड मोहम्मद अमीन ख़ान खोसो, कामरेड बरकत अली आज़ाद, अवामी शाइर चाचो अब्दुल करीम गद्दाई जा हारी हक़दार जा नारा, ग़ालिब लतीफ़ ऐं इमदाद ओढे जी मानायती, अवाम दोस्त सहाफ़त ऐं सथ में के नौजवान कलमकार, तालीमी हवाले सां बि शानदार उस्ताद हुआ जिन जेकमाबाद में तालीमी खेत्र में तमामु तारीख़ी कमु कयो। साईं अब्दुल हकीम सुमरो, साईं दोस्त मोहम्मद, उस्ताद अब्दुल लतीफ़ महर, साईं अब्दुल कबीर ख़ान भयो, साईं अम्बरत राय, साईं ऊचे राम, साईं हबीबुल्लाह कल्होड़ो, मैथ जो माहिर उस्ताद अब्दुल सत्तार सुमरो। मतिलब त जेकमाबाद सियासी, समाजी, इल्मी, अदबी ऐं सकाफ़ती खेत्र जी हिकु कहकशां हो। शहर में जदोजहद जे हवाले सां छा त शानदार सथ हो। जेकमाबाद शहरी इत्तेहाद, जेकमाबाद वर्कर्स राबता कमेटी, सियासी पार्टियूं, ट्रेड यूनियन जूं सरगर्मियूं, साईं कालू ख़ान, अयाज़ खां, साईं ग़ुलाम नबी सदाई, दाद मोहम्मद ख़ादम ऐं फ़ताह आबिद जूं अदबी सरगर्मियूं, जेकमाबाद जूं नाटक मंडलियूं, उस्ताद कंबर बिरोही जा लोक रक़्स, सिंधी अदबी संगत जी मुतहरिक शाख, साईं इंतज़ार छलगरी ऐं आलम खोसे जूं उस्तादनि जे हक़नि जे हवाले सां सरगर्मियूं, ट्रेड यूनियन जे हवाले सां कामरेड गुलज़ार ओढो, अकबर पीरज़ादो, बाबू गुल हसन बिरोही जी जदोजहद, जेकमाबाद उन ख़ामोश अवामी ख़िदमतगार, तर्जमा निगार सिकंदर बख्तियार खोसे, डॉक्टर अमीर बख्श, साईं अल्ताफ़ गोहर ऐं गुल मस्तोई जे सथ खे छा विसारे सघिजे थो। साथी बारड़ा संगत में ख़ुर्शीद ऐं इरशाद मस्तोई जूं ज़बरदस्त तक़रीरूं, छा त जेकमाबाद जा समाजी ख़िदमत कंदड़ वकील हुआ। कामरेड नारायण दास डी कपूर, रमेश लाल, अदा मोहम्मद बख्श सुमरे वकील जा स्टडी सर्कल जा उहे नज़रियाती क्लास, जमायतूं मज़हबी हुजनि या सेक्युलर, शहरी मसइलनि ते हिकु मुठ थी करे जदोजहद कंदियूं हुयूं। शहर में को बि मसइलो थिए, अमन अमान जो मसइलो हुजे या कंहिं बि शहरी सां का ज़्यादती थिए त सॼो शहर हिकु थी वेंदो। शहरी हक़नि जे हवाले सां जमियत उलमा इस्लाम, जमायत इस्लामी ऐं कामरेडनि में को बि फ़र्क़ु न हो। गुलशेर ख़ान जखराणी, अहमद अली ख़ान बिरोही, डॉक्टर A.G. अंसारी, हाफ़िज़ मीर मोहम्मद बंगलाणी ऐं फ़तह चंद कारड़ा अवाम सां रोडनि ते गॾु हूंदा हुआ। ॿेड़ी वारो जीए सिंध चौक त तारीख़ जो मर्कज़ हो, उहो हो असांजे माज़ी जो जेकमाबाद। पर हाणोको जेकमाबाद शहर वॾेर के जाहलाणे कब्ज़े जे वर चढ़ी वियो आहे, जो अॼु शहर में कंहिंजो बि सिर सलामत न आहे। ताज़ो ठुल में मासूम निगरी, आसिया खोसो ऐं जेकमाबाद शहर में सारा बलोच जी लॼा लुट वारनि वाक़ियुनि त जेकमाबाद जो कंधु ई झुकाए छॾियो आहे। मथां वरी अमन अमान जो मसइलो त अहिड़ो अची शहरनि खे परेशान कयो आहे जो सॼो शहर अदम तहफ़ुज़ जो शिकार थी वियो आहे। पहिरीं रमज़ान ते उर्दू ऐं सिंधी शाइरा, सिंधी अदबी संगत औरत शाख जी सेक्रेटरी प्रोफेसर सफ़िया सुल्ताना जे घर ते ॾींहं ॾिठे जो धाड़ो लॻो, जंहिंमें हुननि वटि अमानत रखियल 30 तोला सोन ऐं 3 लख रुपया फुर कया विया। साफ़ी अब्बास सुमरे जे घर ते चोरी जी वारदात, जंहिंमें 4 तोला सोन ऐं 8 लख रुपयनि जी चोरी कई वई। आफ़ताब खोसे जे घर ते रोज़े रखण वक़्तु फजर महल धाड़ेलनि जी हलां 5 तोला सोन ऐं 8 लख रुपयनि जी फुर ऐं घर मालिक खे ज़ख़्मी कयो वियो। 3 ॾींहं अॻु ॿिनि उस्तादनि यासर ऐं असद उमराणी खां ड्यूटी ते वेंदे मोटरसाइकिलूं, मोबाइल फ़ोन ऐं रोक रक़म जी फुर कई वई। हिकु रिटायर उस्ताद मोहम्मद पुनल उमराणी खां बि मोटरसाइकिल, मोबाइल फ़ोन ऐं रोक रक़म जो धाड़ो
इहे सभु वारदातूं रमज़ान शरीफ़ जे भलारनि 6 ॾींहनि में थियूं आहिनि, पर पुलिस आहे जो कख भञी बि ॿीणो न कयो आहे। हिननि वारदातनि जो को बि जवाबदार गिरफ़्तार न थियो आहे। SSP खे 2 ज़िलनि जी चार्ज आहे। हूअ शिकारपुर में अमन अमान जे मसइले में रुधल आहे। IG सिंध पुलिस जो पंहिंजो ज़िले हेडक्वार्टर शहर बिल्कुलु निंधड़को थी वियो आहे। मजबूर थी जैकमाबाद में सुजाग दोस्तनि सां इंतज़ार छलगरी, ख़ालिद ख़ान झुलण, नदीम कुरैशी, आलम खुसी ऐं हाजी गुलहसन सुमरे सिंध दोस्त कमेटी तरफ़ां प्रेस कॉन्फ्रेंस करे जैकमाबाद जी हालत ज़ार जो ज़िक्र कयो आहे त शहरियुनि खे ॾोहारियुनि जे रहम करम ते छॾियो वियो आहे। फुरूं, धाड़ा, अगवा, मनशात फरोशी ऐं ॾींहं ॾिठे जो हथियारबंद वारदातूं मामूल बणिजी वियूं आहिनि। वालदेन पंहिंजे बचनि जी हिफ़ाज़त लाइ नौकिरी पेशा ऐं मज़दूरी ऐं नौकिरी ते वेंदे सख़्त मुझारनि जो शिकार आहिनि। इन्ही सूरतहाल में मजबूर थी सिंध दोस्त कमेटी में शामिल शहर जे सुजाण धुरियनि एहतजाज जो सॾु ॾिनो आहे। असां सिंध जे वॾे वज़ीर, घर वज़ीर IG सिंध ऐं DIG लाड़काणो रेंज खां मुतालबो था करियूं त ख़ुदारा पंहिंजे मनसब जो ख़्यालु कंदे जैकमाबाद शहर जी बदअमनी जो नोटिस वठी शहर में अमन अमान बहाल करायो वञे, जेको अव्हां जो फ़र्ज़ु आहे। ताज़ो थियल हिननि वारदातनि जी अणधुरी जांच करे फुर ऐं चोरी थियल असां वापसि कराए जवाबदार गिरफ़्तार कया वञनि त जीअं शहर में तहफ़ुज़ जो अहसासु पैदा थी सघे। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे मंज़रनामो। मंज़रनामे साण आऊं अवां जी ख़िदमत में हाज़िर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं त अव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। नॉन प्रोफेशनल बुनियादनि ते हलंदड़ हिन इदारे खे असीं कुझु सुञाण दोस्तनि जे माली सहकार सां हलाए रहिया आहियूं। असांखे वधीक अवां जे ताउन जी ज़रूरत आहे। अचो असां सां हमक़दम बणिजो ऐं हिन इदारे जी माली सहायता, माली मदद करियो त जीअं सुजागी जो हीउ सफ़र जारी रखण में आसानियूं थी सघनि। मुल्क मक़रूज़ आहे ऐं सियासतदान कामराशाही अयाशियुनि में रुधल आहे। हुक्मरान अमीर तर थींदा पिया वञनि। तॾहिं सुवालु इहो थो अचे त आख़िर उन्हनि वटि असां सां किथां था अचनि। असांजे हुक्मरान तबिके कर्ज़ वठी वठी मुल्क खे एतिरे क़दुरु नुक़सानु पहुचायो आहे जो उहो पैसो ग़रीबनि जे खीसनि में त नाहे वियो, अलबत्ता उनजो कुझु हिसो दिफ़ाई ख़र्चनि ते ख़र्च थियो ज़रूरु आहे। बाक़ी उन्हनि हुक्मरान फुलूट करे पंहिंजूं जाइदादूं दुबई, कतर, लंडन ऐं पुर्तगाल में ठाहियूं आहिनि। अवाम जे हिसे में कुझु बि नाहे आयो। क़यामत जॾहिं अचे, पर जॾहिं माण्हू पंहिंजा ॿार विकिणी रहिया हुजनि, बिजली जा बिल ॾियण लाइ ज़ेवर विकिणी रहिया हुजनि ऐं हुक्मरान 11 अरब रुपयनि जा जहाज़ वठी रहिया हुजनि, त उन में ग़रीब तबिके लाइ क़यामत ई आहे। ॻाल्हि हिते नाहे रुकी। हाणे कामराशाही जे अयाशियुनि में वधीक इज़ाफ़ो कयो पियो वञे। पंजाब में कामरनि लाइ नई ट्रांसपोर्ट आई आहे। चीफ सेक्रेटरी ऐं IG लाइ हिकु सरकारी गाॾी, हिकु सियाहती गाॾी, हिकु ज़ाती इस्तेमाल लाइ गाॾी ॾिनी वई आहे। सरकारी गाॾी 2800 cc, सियाहती गाॾी 8 खां 12 किरोड़ वारी 4700 लैंड क्रूज़र। ज़ाती इस्तेमाल लाइ 2800 गाॾी ॾिनी वई आहे। ज़ाती इस्तेमाल लाइ 300 लीटर पेट्रोल, सरकारी लाइ 500 लीटर ॾिनो वियो आहे। ग्रेड 17 जे ऑफिसरनि खे 1300 cc गाॾियूं ॾिनल आहिनि। ॿिए पासे ग़रीब तबिको मानी लाइ मुहताज थींदो पियो वञे। मुल्क जा कर्ज़ वधी रहिया आहिनि ऐं हुक्मरान जा असासा वधी रहिया आहिनि। आख़िर पैसो केॾांहुं वञे थो, इन जी जांच ज़रूरु थियणु खपे। कर्ज़ आख़िर छो नथो लहे, इन जो बि पेरो खणणु खपे। बलूचिस्तान में थींदड़ नस्लकशी वारे दर्द जे दास्तान खे किथे रखिजे। 1948 खां 2026 ताईं दर्द जी डिघी दास्तान आहे, जंहिंमें बलूचिस्तान जे हिसे में नस्लकशी ऐं जबरी गुमशुदगियूं आयूं आहिनि।
बलूचिस्तान के पहाड़न में दबियल दर्द के जॾहिं बि असीं ॼाण जी कोशिशि कयूं था ऐं जॾहिं बि असीं पेरा खणूं था त सॼो सारो दर्द हिकिड़ी तारीख़ बणिजी साम्हूं बीही थो रहे। 1948 खां शुरू थींदड़ उहो सफ़र जेको 2026 जे धुंधलकनि किनारनि ताईं पहुतो आहे, दरअसल नस्ल कशीअ जे उन्हनि सभिनी मरहलनि जी अकासी करे थो जिन जो ज़िक्र आलमी कानून में मिले थो। बलोच यकजहती कमेटी मूजिबि कंहिं बि क़ौम जी नस्ल कशी जो पहिरियों क़दम उन जी सियासी ख़ुदि मुख़्तियारी ते वार करणु हूंदो आहे। जॾहिं 1948 में हिकु आज़ादु सुञाणप खे जबरी तौरु हिकु वसीअ तर रियासती ढांचे में शामिलु कयो वियो त उहो रुॻो जाग्राफ़ियाई तब्दीली न हुई, पर हिकु क़ौम जे हक़ ख़ुदि इरादे जो क़त्ल हो। तारीख़ शाहिद आहे त जॾहिं बि कंहिं गिरोह जूं बुनियादूं लोॾियूं वञनि थियूं त उनजो नतीजो दाइमी अदम तहफ़ुज़ ऐं मज़ाहिम जी सूरत में निकिरे थो। ॾहाकनि ते पखिड़ियल फ़ौजी कारवायूं रुॻो अमन क़ाइमु करण जूं कोशिशूं न हुयूं, पर हिकु क़ौम खे जिस्मानी तौरु कमज़ोर करण जो ज़रियो बणियूं। जॾहिं बंदूकनि फ़ैसिलो करणु शुरू कयो त केरु ज़िंदा रहंदो ऐं कंहिं जे आवाज़ खे दॿायो वेंदो त उहो इंतिज़ाम न पर जिस्मानी नस्ल कशी हुई। 2008 में बलूचिस्तान में जबरी गुमशुदगियुनि जी हिकु मुनज़म लहर साम्हूं आई। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग जे नाले ते बलोच क़ौम परस्तनि खे निशानो बणायो वियो। ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान मूजिबि सिर्फ़ु हिन दौर जी शुरूआति में 1100 खां वधीक माण्हू लापता थिया। उहो क़दम रुॻो सियासी पॉलिसीअ न पर नस्ल कशी जो वाज़िह पैगाम हो। जॾहिं त उन बाद रियासती क़त्ल पिणु नज़र आया, जंहिंमें हयात बलोच खे क़त्ल कयो वियो। हयात बलोच जो वाक़ियो रुॻो हिकु फ़र्द जो क़त्ल न पर हिकु पूरे नस्ल जे मुस्तक़बिल जो खून हो। उहो नौजवान जेको किताबनि में पंहिंजो मुस्तक़बिल ॻोल्हे रहियो हो, खेसि पंहिंजे पोढ़े वालदेन साम्हूं मारियो वियो। बाग़नि जी थधी छांव में पंहिंजे पोढ़े पीउ जो सहारो बणियल हयात खे कहिड़ी ख़बर हुई त उन ॾींहुं संदसि पंहिंजी मिटी संदसि रत सां रंगजी वेंदी। जॾहिं हथियारबंद अहलकारनि खेसि गेलियो त संदसि माउ जो रड़ियूं ॼण आसमान चीरे रहियूं हुयूं। हमदान ऐं बालाच बलोच वारा वाक़िया बि सफ़ाक तरीक़ेकार खे ज़ाहिर कनि था। उन्हनि नौजवाननि खे पहिरियां जबरी तौरु गुम कयो वियो ऐं पोइ अदालतनि हवाले कयो वियो त जीअं ख़ानदान खे इहो तासिर ॾिनो वञे त इंसाफ़ थी रहियो आहे, पर पोइ जाली मुक़ाबलनि ज़रिए खेनि ॻोल्हण जो बख बणायो वियो। 2014 में तोतक वारे इलाइक़े मां इज्तमाही क़बरनि जो इंकशाफ़ इंसानी तारीख़ जे कारण बाबनि मां हिकु आहे। उहे रुॻो खोटियल खॾूं न हुयूं, पर उन्हनि समय लापता माण्हुनि जे ख़ामोश सदाउनि जो पतो हो, जिन खे दुनिया खां लिकाए मिटी में दफ़न कयो वियो। हथ आयल इंसानी ढांचा, सड़ियल बाक़ियात ऐं उहे कपिड़ा जेके माइरनि पंहिंजे पुटनि खे पाराया हुआ, रियासती बेहसीअ जी शाहिदी ॾेई रहिया हुआ। तोतक जूं क़बरूं उन्हनि हज़ारे ख़ानदान जे उमेदनि जा मज़ार आहिनि, जेके सालनि खां पंहिंजनि प्यारनि जी वाट निहारींदियूं रहनि थियूं। नस्ल कशी रुॻो गोली सां न पर बुख ऐं महरूमी सां बि थींदी आहे। बलूचिस्तान मां निकिरंदड़ सोन, गैस ऐं मैदनियात ॿियनि इलाइक़नि खे फ़ाइदो ॾेई रही आहे, जॾहिं त मक़ामी आबादी महरूम आहे। सुई में 1952 खां गैस निकिरी रही आहे, पर अॼु बि केतिरा ई माण्हू काठियूं साड़े खाधो पचाइनि था। गवादर में $40 जा मनसूबा आहिनि, पर मक़ामी माण्हुनि खे साफ़ पाणी बि मुयसरु न आहे। इहा मुआशी नस्ल कशी जी हिकु सूरत आहे। ऐं हाणे प्रोग्राम में शामिलु करियूं था शाइरी। जी हा, नामियारे शाइर आजिज़ हुजण जी ख़ूबसूरत इनकलाबी शाइरी। आजिज़ हुजण लिखे थो, ही मस्जिद, ही मंदर, ही गिरजा कलीसा, सभिनी मंझि साॻिया सबक़ इल्तिजा जा। ही मिटी बि साॻी, ही धरती बि साॻी, हू ख़ालिक बि साॻियो, पोइ तफ़रीक़ छाजी, फ़र्क़ु सम्झ जो आहे, ही झगड़ा अनाजा। ही बांभण ब्राह्मण, ही पंडित पुजारी, ही ज़ाहिद, ही आबिद, ही हाफ़िज़, ही कारी, सभई यार आहिनि बंदा हिकु ख़ुदा जा। ही मस्जिद, ही मंदर, ही गिरजा कलीसा, सभिनी मंझि साॻिया सबक़ इल्तिजा जा। हू कंहिं लाइ राज़िक़ रहमान आहे ऐं कंहिं लाइ ईश्वर ऐं भॻवान आहे। सवें रूप आहिनि मुंहिंजे दिलि रुबा जा, सभिनी मंझि साॻिया सबक़ इल्तिजा जा। करम जी नज़र कर तूं आजिज़ हुजण ते, गदागर खे झोली भरे ॾे, ओ दुनिया जा मालिक साहिब सखा जा। ही मस्जिद, ही मंदर,
ही गिरजा कलीसा सभिनी मंझि साॻिया सबक इल्तिजा जा। ही हीणा ही हेसियल ही कमज़ोर माण्हू, ही डायर जी दिलि ते अथई तोर माण्हू, जे जीजल मथां को ॾुखियो वक़्तु आयो ऐं तारीख़ धरती ते पासो वरायो, ही हीणा बि ॾिसने पोइ शहज़ोर माण्हू, गभेल आहे जिन खे परेशान ॾिसी थो, सुबुह शाम जिन ते तूं उलरूं करीं थो, जे जाॻे पिया पोइ कंदे भोर माण्हू, ही नक्शनि ते लीका ही जज़्बनि ते लीका, दगन पेचरनि ते ही दिलड़ियुनि ते लीका, कढी तूं न वेढ़ा ही मोर माण्हू, भले को बि ज़ालिम ज़ुल्म आज़माए, असांखे त आजिज़ न सघंदो झुकाए, लखें कंद सिंध तां कंदा घोर माण्हू, ही हीणा ही हेसियल ही कमज़ोर माण्हू। अञा बि राति झागा, अञा बि राति झागा, ओ हम सफ़र होशियार थी, अञा त मंज़िलूं परे, अञा बि लुक पई लॻे, अञा बि ॾींहुं पियो भरे, अञा बि क़िस्मतूं सुतल, अंगनि ते रूह आ टंगियल, अञा सवेरो दूर आ, पिरीं जो देरो दूर आ, अञा जली न जागा, अञा न जाॻियो भागा, अञा बि राति अझागा, अञा बि राति अझागा, मंज़िलनि ॾे माॻ ॾे विखूं सभई गॾे खणो, अचो मिड़ी मुड़ी थियो मतां थियो ॼणो ॼणो, पिरीं जे पार ॾे हलो, भिटाई थींदो भरजलो, मिठियुनि अखियुनि जो आ कसम, कसम सिंध जो कसम, हो सिंध जो सुहागा, हो बेवसन जो भागा, अञा बि राति झागा, अञा बि राति झागा, लहू जी लाल लाट मां रंगे रेटो खणो कफ़न, हुजे रुगो ज़ुबान ते वतन वतन वतन, दिलनि जी धड़क धड़क ते कदम वधी वधी कजे, पिरीं जे प्यारे पार खां मैदान कारज़ार खां, वरी बि जंहिंजी वागा इहो उन्ही ले दागा, अञा बि राति झागा, अञा बि राति अझागा, जालोॾे हिंदोरो ॾिनी माउ लोली, सा दिलि ते लिखियलु आहे जीजल जी ॿोली, सुरनि में सलाड़े सबक ही ॾिनाई, मतां थञ मुंहिंजी ऐं लोली लॼाई, पुठी में न तोखे ॾिसां का बि ॻोली, जालोॾे हिंदोरो ॾिनी माउ लोली, अगरि सिंध ते को अचे वक़्तु कोसो, न झुकजा न भॼजा न काइर थिजां पोइ, मतां तुंहिंजे कुर्तां करे को ठठोली, मूंखे मुंहुं रुखी खां सुती खां मिली आ, अमड़ जे मिठियुनि खां मुआजिज़ ॿुधी आ, भिटाई जी वाई सचल जी घड़ोली, जालोॾे हिंदोरो ॾिनी माउ लोली, जालोॾे हिंदोरो ॾिनी माउ लोली। साईं आजिज़ हुजण जी ख़ूबसूरत शाइरी सां अॼोके प्रोग्राम जा समूरा रंग हवान में विखरी चुका, पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त, इन साॻी दुआ सां त वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन, कॾहिं सींद सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन